इति संगवारी हो, हमन ह पहुंच गेन हमर माँ। संगवारी हो। देखो संगवारी हो, मोर भाई मोर ले एकदम बाढ़ गे हे, हाइट में एकदम। जय जोहार संगवारी हो। तो मिलथन हमन बीच बात में अउ मिला दूँ, डायरेक्ट तन्नू घनी मिला। ठीक है संगवारी हो, बने रहो वीडियो में। ये तो मोर छोटे भाई बैठे हैं, और ये तो सेठिया। बोलो मत। हो गई? तो नमस्कार, जय जोहार संगवारी हो। आज हमन जावत हन मंडई न जी, एती मोर बहिनी गांव के बंजारी जावत हन, बंजारी, हाट बंजारी, हाट बंजारी। कलवा बंजारी। हाट बंजारी है ना? कलवा बंजारी। नोहे कल्लू बंजारी, नोहे हाट बंजारी। अब एती मोर बेटा नरुहान। चल, चल, मैं पुरानी पदही। आ ये छोटे बेटा, ये बड़े बेटा, आ एती हमन ह जावत हन मोर कोती। एती छोटी है संगवारी हो या। आ एती हमन ह थोड़ा बीच रास्ता में खड़े हो गए हैं। टोकपुर नहीं पहुँचे हैं ना अभी। तो चलो अपन ह वीडियो में बने रहो। सीधा पहुँचबन पहली नानी घर, नानी घर के बाद मौसी घर ना बेटा, है नी रुहान? रुहान, मौसी घर जाबे? चलो जी, ठीक है। इति संगवारी हो, हमन ह पहुँच गेन हमर माँ यहाँ, मतलब मोर बेटी मन के नानी यहाँ। त इति नानी हा, मतलब मोर नानी है भाई, मोर नानी हा बैठ गे। जय जोहार बोल तो नानी। त नानी ह बैठ गे संगवारी हो गाड़ी म। अब जाबो मोर बेटा के मौसी घर, ये तो मोर बेटा बैठे रिहान ह। अरे एती पिंकी मैडम ह खड़े हे, चल ना बैठा टुरी, चल एती। हाँ, एकदम। वाह, मैं आगू में बैठूं, दे भाई मोला। शरम नहीं आए का? पाछू बैठी। टूरी जातिन हो के? मोला उल्टी लगथे ना। तब अइसन में। हाँ, चल। हाँ। त एती संगवारी हो, गाड़ी ह चालू हो गे। मतलब गड़बड़ आए, एती मैं अस नरे। आ रे, चल रे, हमन ये चलो भाई बहिन हो, देखा जा रे। चल रे। हमर मम्मी आवत हे। हाँ। मोर भाई, देखो संगवारी हो, मोर भाई मोर ले एकदम बाढ़ गे हे, हाइट में एकदम ना टुरा। काबर? बड़े बाढ़ गे हन त। हाँ, हाँ, आवत हे संगवारी हो। मार ले जय जोहार का तो। जय जोहार संगवारी हो। त संगवारी हो, माँ ह शर्मा गे, अउ एती हमर बिचारी बछरू ह। एक बैठे हे, त एकर माई कति जाही रे? 5 बजे, 5:30। त कोन बांधी? का बांधी का भैया का? त संगवारी एती गाड़ी ह आवत हे। तार ला हटा गोलू। तो संगवारी हो, पापा ह गाड़ी ला चलावत हे रे, मैं ह अंदर में बैठ गे हूँ पापा सन। तो पापा जय जोहार बोल तो का। अच्छा, मन लगा ना बे, अच्छा, अच्छा ना। मोर वीडियो के बेइज्जती कर दी। अच्छा, अच्छा ना बे। मोर वीडियो के बेइज्जती कर दी। धीरे, एक नहीं कर दे। जय जोहार बोल कर देते पापा का। हाँ? मोर वीडियो पूरा बेइज्जती रहे रे। हाँ, के खेप डहारे? एक ट्रैक्टर। तो देख, ट्रैक्टर असन तक नहीं दिखे मोला। हाँ, चल, चल, बैठ, चलो। अब चलो, हमन अंदर में बैठन, फिर से पापा बेइज्जती मत कर दे, बता दे हमें। आई, अब पहले जय जोहार बोल के तब चालू करबे गाड़ी। जय जोहार संगवारी हो। तो मिलथन हमन हमार बेटी घर कन का। बेटी घर। हाँ। जात हन मड़ई देखे ला। हाँ। तो ये संगवारी हो, बने रहो वीडियो में। और एती हमन जावत हन, बहुत रास्ता खराब है ना पापा, ये देख संगवारी हो, रास्ता बहुत ज्यादा खराब है, तेकर वजह से हाँ, जाला मार हो, आहे, वीडियो ला ना मैं सीधा अपन बहन से बनाए रहते हो, लेकिन रास्ता की वजह से आप लोग के ट्राई कर वीडियो ला बनाए हो। और ये हमारे फैमिली रहने वाले हैं। हाँ, कल्याण मंदिर रही थी, एती माँ बैठे हैं, एती मोर छोटे भाई बैठे हैं, और एती सेठिया भाई बैठे हैं। और देखो, प्रिया मूवी रहे, तो देखो, नानी देख लहू। एती नानी बैठे हैं, नानी। अरे, एती गोलू बैठे हैं, गोलू भाई। ना रे। जय करियाम पाठ, जय करियाम पाठ रे। एती मोर बेटा बैठे हे, एडहन मोर बेटी छोटी बैठे हे। एदी ह मुंह ला लुकावत हे, तब फिर मिलथन संगवारी हो मन। बीच बात में अउ मिला दूँ, डायरेक्ट तन्नू घनी मिला। ठीक है संगवारी हो, बने रहो वीडियो में। इंतजार कर आए रे। कई की संगवारी हो, हमन पहुंच गए हमर बहिनी घर। तन्नू कती है तो पता नहीं। अरे, सियान मन ह बैठे हुई करा। चलो। ये देख सकत हो। चलो उतरो अब। अउ लइका ल कोन धरी? सुत गए का रूहान ह? हाँसत हे? चलो उतरो अब। सुते सुते आई सही। हाँ। अब उठी तो चाबम चाबम चाबे चालू कर दी। काला खावत हे तैं? हाँ। देख, मैं एक छैया में रखना मेरे को। हाँ। देखो पूरा घाम ता पता है। मौसी घर आस न रे। मौसी घर। ये दे, तो चप्पल पहिन। मोर चप्पल ला ओती रख देना रे। पहिन। बोलो मत। हो गई? तो इति संगवारी हो, हमन हा घर डहार निंगत हन, तन्नू घर। अरे इति जल्दी चलो। कैसे अंधेला लगत एक कनिक। हाँ? बने पटकबे अब, बता दे। रुक ना हो। एक कनिक यादगार के लिए। मोंजल फील हो रही हो। चल ले। यहाँ पहुँच गए तन्नू करा। ले, मैं चिन्ह नहीं सकत रहे हो। मैं मुंह ढाक के इसने कोन हरे ऐसे का हाथ उतरी ला। ता अंधेला हो गए से कनी। पर एती हमर दमांद। संगवारी हो, काय? आना वो। ते एती में हाँ लग, सामान देखत रहे। ओ दे हे, आज तेल ऐसे देखो। चलो। त एती संगवारी हो, हमन ह पहुंच गेन मंडई मा। ए डहान देख सकत हो, सब मड़ई मा कैसे हे करत।